श्री गुरुदत्ता शान्त हो। शान्त हो। श्रीगुरुदत्ता मम चिता शमवी हो श्री गुरुदत्ता मम शम शमवीयाता तू केव माता जनिता सर्वथा तूहितकर्ता भ्राता सर्वथा ते त्राता भयकर्ता तय हर्ता दण्ड धरता तू न ती श्रयदता मम चेत्ता शमवीयाता शान्त अपराधास्तव गुरुनाथा जरिदण्डा धरि तरियामि गौनि गाथा तव चरणि नमो माता तु तथापि दण्डिसिदेवा देवा मघ मग करुदावा तु तथा पि दण्डिसीदेवा कोणाच मग कर्व सोडविता दुसराते वा कोणदत्ता आमात्राता, मम चित्ता शमवीया शान्तो नटसहोनि कोऽपि दण्डिताहि आमीपा पुनरपि सुखत तथापि आ न च सन्तापि गच्छतः स्खलनं क्वापि असे मानुनि न च हो कोऽपि निजकृपालेशापि आमावरि तु भगवन्ता शमवीयाता शान्त हो तव पदरीय सता ताता पड निज निजबिरुदा शांत शान्त हो। सह कुटुम्ब सह परिवार दास आमी हे घरदार तव पदी अर्पु असारा भार परिहरि करुणा सिन्धो दु सुबन्धो आमा अघलेशन बाधो वासुदेव प्रार्थित ीयाता शान्त हो श्रीगुरुदत्ता हो श्रीगुरुदत्ता जय भगवंता श्री गुरुदत्ता सूरे द्विजासि श्री गुरु दत्ता पोटुळे द्विजतडफफता पोटुळाने द्विज तडफफता पोट कलवळले ते आता श्री गुरु द्विजसूत वळले ते मन द्विजसूत मरता वळलले ते मन ओ की उदासीन न, न वळे आत श्रीगुरुद सतीपति मरता काकुळतिता सतिपति मरता काकुळियता वळले ते मन नवळे कियाता श्री गुरु दत्ता श्री गुरु दत्ता जी निष्ठता श्री कोमलचित्ता वळवीयाता कोमलचित्ता वळवीयाता श्रीगुरु जय करुणागन निज जन जीवन अनसूयानन्दन पाहि जनार्दन जय करुणागन निज अपराधे उफराटी दृष्टि निज अपराधे उफराटी दृष्टि ओनि पोटी भयधरु पावन ओनि पोटी भयधरु जय करुणा ुणाकर कथिया तू तूरुणा कथिया कर, मार ऋषसीन किङ्कर वरद कृपागन ऋषसीन किंकर वरद कृपागन श्री श्रीकरुण वारी अपराध माया बाप वारी अपराध तु माया बाप तव मनि कोप लेशन तव मनि कोप वामन

देल जीवन जय करुणागन प्रारथि वासुदेवा पदिठे विभाव भाव प्रारि पदिठे विभाव प्रार्थि वासुदेवा पदि भावदिवठ देव अत्रिनन्दन प्रदिवठ देव अत्रिनन्दन जय जन जीवन अनसूयानन्दन पाहि जनार्दन जय करुणा